नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमर यूट्यूब चैनल मोर धरोहर में। और आज के जो वीडियो है, साउंड सिस्टम वाला भैया मन के लिए स्पेशल है, जेमे साउंड बॉक्स किस तरीके से बनथे और हमर निजी क्षेत्र में कहाँ उपलब्ध है, तेकर बारे में डिटेल बताहूँ मैं। हाँ, साउंड सिस्टम कोई भी कार्यक्रम के जान होथे और ओकरे माध्यम से आम पब्लिक तक ओकर आवाज़ पहुँचथे, जेला बक्सा कथन। साउंड बक्सा किस तरीके से बनथे और ये ह मगरलोड से मात्र 5 किलोमीटर के दूरिहा में स्थित है गांव रेंगाडीह, जो कि मगरलोड ब्लॉक के अंतर्गत आथे, जिला धमतरी, छत्तीसगढ़। और एकर मन के संपर्क सूत्र आप मन के लिए वीडियो में अलग से अउ आ जाही। साउंड सिस्टम के बात करन तो किस तरीके से साउंड सिस्टम ला तैयार करे जाथे, किस तरीके से प्लाईवुड के इस्तेमाल करे जाथे, पेंटिंग करे जाथे, बनाए जाथे और किस तरीके से आप मन ला ऑर्डर देना है, सब चीज़ ला डिटेल से अउ बातचीत करबो, चर्चा करबो साउंड सिस्टम के जो बॉक्स बनाने वाला है भैया ओकर से। तो वीडियो ला पूरा देखू। तो आओ साउंड सिस्टम वाला भैया मन से जानकारी लेथन कि कब से बनाए चालू करे हे और कहाँ अपन मेरा नाम ओम प्रकाश साहू, रेंगाडीह, और मैं करीबन 1.5-2 साल हो गए डीजे सेटअप बनाते हुए। ऑर्डर जैसे ग्राहक के हिसाब से ऑर्डर तैयार होथे। हमन तो बॉक्स जैसे 1 दिन, 2 दिन, 3 दिन में बन के तैयार हो जाथे। और जैसे ऑर्डर के ऊपर है, जैसे डीजे बेस के अलग है, उसका टॉप का अलग है, बेस का अलग है। बॉक्स में सामान के बात करन, जैसे देख सकते हो यहाँ पर जाली भी लगे है अलग से, ये प्लाईबोर्ड्स के निर्माण शायद आप मन करे हो, कलर के उपयोग जो करथो, ओला कहाँ से मटेरियल अपन उपलब्ध रथे और किस तरीके से अपन एमे इस्तेमाल करथो? ये दिल्ली से पॉलिश आथे, वाटर प्रूफ पॉलिश है। और ये प्लाई है ना, ये वाटर प्रूफ प्लाई है, वो भी, जो कि जल्दी ख़राब नहीं होगा। ये जाली भी बाहर से आथे, रायपुर से जाली आथे। ये 18 mm प्लाई में बनथे, 16 गेज के जाली है। बॉक्स के बात करन तो बॉक्स किस किस टाइप से बॉक्स बनाथो आप मन ह? बॉक्स जैसे लाइनरी है, टॉप है, बेस है, मॉनिटर है, जो ग्राहक बोलेगा वो हिसाब से बन जाएगा। बॉक्स बनाथो, बॉक्स के साथ साथ अगर सामने वाला स्पीकर भी चाहिए ओकर अंदर, तो किस किस टाइप से आप मन स्पीकर उपयोग करथो? स्पीकर हमारे पास उपलब्ध है डीजे प्लस, आरटीआई प्रो से स्टैंड, ये जैसे ग्राहक बोलते हैं ना, उस हिसाब से हम फिटिंग करके देते हैं। कोई भी कंपनी की स्पीकर हो, जैसे ग्राहक बोलेगा ना, वही हिसाब से स्पीकर डालकर दे देते हैं। अब हमन देखत हन कि हमर पीछे इतना सारा बॉक्स यहाँ पर उपस्थित है, चार, ओकर मन के अनुमानित रेट कहा जाए, दर राशि, तो कितना तक लगभग ये मन आ सकते हैं? ये ग्राहक के ऊपर से है। ग्राहक जैसे कम दाम में बोलेगा ना, उस हिसाब से कम रेट में बन जाएगा। और जो हमारे हिसाब से बनेगा ना, ये टॉप जो है, 15,500 का टॉप है जोड़ा में। अभी तक आप मन बहुत सारा इस बॉक्स बना रहे हो, बॉक्स के बुकिंग और कहाँ-कहाँ तक सप्लाई हो है? ऐसे कबे तो अभी 70-80 किलोमीटर दूर निकल चुका है बॉक्स। गांव में भी है बॉक्स, दो जोड़े, एक सेट बेचा हूँ गांव में। बक्सा के जैसे बात करथन त एक ठन बक्सा ल अपन निकाल के दिखाए भैया ह, और किस तरीके से एकर मजबूती है, किस तरीके से एकर निर्माण करथे, कहाँ-कहाँ का चीज ल लगाथे, तेकर बारे में थोड़ा सा डिटेल। भैया, जैसे हमारे यहाँ सब पूरा चारों कोना में बीट ठोंकाथे और एलंकी भी कसाथे ना, पूरा सब तरफ ना चुमुकता बोले तो ये देख लो सामने के, ये बीट भी ठोका है और ऊपर चारों कोना में एलंकी भी कसा है, ऊपर नीचे सब तरफ एलंकी कसा है और बीट ठोका है। एकर से का होथे, एकर से जैसे जल्दी एकर जॉइंट ह नहीं खुल पाए ना, हाँ, ज़्यादा बजी तो वो कर समझ एयर पास मार भी नहीं करे। मजबूती लोहा पूरा चारों कोना ले पूरा खींच के दबा के रखे रहथे, बीट ह जो एयर पास होए नहीं दे। साथ ही साथ संगवारी हो, यहाँ से जो सामान खरीदे हे, बॉक्स खरीदे हे भैया, ओकर अनुभव जानथन किस तरीके से ओमन ह यहाँ सामान खरीदे के बाद ओला उपयोग करत हे और ओकर लाभ ओला का मिलत हे। मोर नाम मथनलाल नाम हे, मैं रेंगाडीह रथों। जोन स्पीकर सामने माढ़े ना, अभी जोन बेस इहाँ बनिस हे, वो बेस ला भी ले हूँ। बेस इतना तरीका से बाजत हे, तो जनता पूरा खुश हो गए। मजबूती अच्छा है वो बेस के, स्कूप बेस 3.5 फीट के बेस ल मैं अभी ये गाँव में ले हूँ और बेस आपके पास में माढ़े हे। तो भैया, आप मन प्लाई जो उपयोग करथो, किस तरीके से प्लाई उपयोग करथो? देख सकथन बहुत सारा कटिंग यहाँ पर हावे और प्लाई के बारे में थोड़ा डिटेल बताहू। ये 18 mm प्लाई है, वाटर प्रूफ प्लाई है। ये भी 18 mm प्लाई है, ये वाटर प्रूफ प्लाई है, ये भी वाटर प्रूफ प्लाई है, ये भी वाटर प्रूफ प्लाई है। ये कंपनी 5 साल की वारंटी दिया है। ग्राहक के हिसाब से आप मन प्लाई उपयोग करथो? हाँ, ग्राहक के हिसाब से हम प्लाई उपयोग करते हैं। जैसे ग्राहक बोलेगा ना, वही हिसाब से प्लाई उपलब्ध हो जाएगा। प्लाई से ही तो मुख्य बक्सा के क्वालिटी है और मजबूती है, तो के हिसाब से आप मन एक ठो जैसे पूरा प्लाई है एक ठो, तो एक ठो बक्सा के लिए एक प्लाई काफ़ी रथे? नहीं, नहीं, दो ठन साइज, जैसे साइज के हिसाब से बनता है। जैसे टॉप हो गया, टॉप में दो ढाई प्लाई लग जाते हैं, बेस में तो चार प्लाई लग जाते हैं, 8-4 का। प्लाई आप मन खरीदे के बात करन तो कहाँ से ऑर्डर करथो? हाँ, रायपुर से ऑर्डर करथन प्लाई ला होलसेल में। कुछ कुछ सैंपल बॉक्स बना कर रखथों अउ ऑर्डर के हिसाब से भी बनाथों। जैसे ग्राहक बोलथे, वो हिसाब से भी बनथे। हाँ, ग्राहक जैसे आथे ना, उसको वहू ल दिखलाथों। अभी भी बना के रखे हों, दो जोड़ी। ये पॉलिश है, ये वाटर प्रूफ पॉलिश है, कोई भी कलर में बन जाथे। कलर उपयोग के लिए है, कलर हाँ, ये कलर के है। काला कलर में कोई काला कलर है, कोई भी कलर में जैसे ग्राहक बोलेगा ना, उस हिसाब से बन जाएगा। लाल, हरा, नीला, पीला।